उठ गया के? उगे थारे दिन। पहला मार वो करो, हाली कोनी। सर्दी कती जोर की पड़ री है माऊ, उठ गया? पर एक बात तो बता, बाई आले सासरा में भी सर्दी ही पड़े के? अरे तो लाल, आ सर्दी है, आ कोई रिश्तेदारी देखर कोनी पड़े के ओ बाई को सासरो और ओ बाई को पीर, आ तो पड़े ने जणा एक सी पड़े। अबार तो दूसरे छुटा राखी है। ओ तो लाल वास्ते है जणा बच रिया, नहीं तो ने कदी सलट जाता। जणा तो दुखी पाती होली हटलेड़ा बींका आनंद। हाँ, लाण छोरी दुखी पाती होली। अर तो 10 बजे तक उठती, बड़ा 5 बजे उठर काम करनो पड़तो लो। अभी जमाईड़े ने ना थोड़ी बहुत ही शर्म कोनी आवे के काम को सारो लगा दूं, लाण गीगली ने दुख देतो लो। दुख पावे मेरी चिड़कली। मैं कह्यो तेरे बापू ने 2-4 साल रुक जाओ, के ब्याह करनो पड़े पण नहीं। अरे मम्मी जी, ओजू 11 बजे उठे, बींका भलाऊं तो उनियाळो चाल रे। जद सर्दी आर पाछी उठ जावे ने, जणा जार बा कोई माचो नीचे पग धरे। कोई दुख पावे ना थारी बा गीगली। अरे पावणा, थे कद आ गया? अरे मैं तो जद ही आ गया जद मने शर्म कोनी आ री। अरे पावणा, मैं इयां कोनी कह री, थने गलत सुण गयो। मैं तो इयां कहूं कि बी छोरी को काम कदी करेड़ो हाथ कोनी। अब बस पावणा में के बात करूं, मने तो शर्म सी आवे। अरे मम्मी जी, शर्म तो घणी आवे। जद गोबर को कुंडो उठार बाड़े कानी चालूं ने और दो लुगायां देख र मने बातां करे, जणा कूण नीची घालनी पड़ जाए। शर्म घणी आवे, पर उपाय कोनी मेरे कन। ले बैठो। आओ पावणा आओ। राजी रो, राजी रो। छोरा, पाणी ले। ले जीजा जी। अरे पावणा, घर को काम तो देखो करनो ही पड़े। अरे पर म्हारे बाई थोड़ी सी छोटी भी तो है, थोड़ी सी भोली पड़े। मैं समझा देस्यूं, काम तो बा सीख जीसी। के कह्यो? छोटी? छोटी कोनी बा, करा की मेर में खोटी। और थे बताओ भोली, भोली कोनी बा, गजब की गोली। और बींकी देड़ी गोली के कारण है ना, मैं पूरे दिन गधे की तरह काम करूं। अरे टींगर, हट के करे, रोटियां बलगी, संभाल ले बांजार। ठीक है, जाऊं। देखो पावणा, घर को काम तो ने करनो ही पड़े है। अरे आ ई तो मैं कह रहा हूँ कि घर को काम तो करनो ही पड़े, पर थारी बेटी के समझ कोनी आवे आ बात। अरे मैं बीने बात कर समझा देस्यूं। रात तो थे बैठे हो, दिन के सूरज निकले थारे घर उठ जे। अरे मम्मी जी, ई स्याळे स्याळे आपणो सूरज तो अठे निकलसी। आपां तो घर निकलती टाइम थारी बेटी ने कह्या, जक दिन काम सीख जावे ने, बी दिन फोन कर दी। इत्तो कह आपां तो मुंह माथे लेर निकलिया। तो फिर इन्ने कियां आणो हो गयो पावणा? अरे मम्मी जी, मैं बीं लड़ लड़ार घरां निकल तो गयो, फिर मेरे दिमाग में आई के ई रट के मांयने कुण तो आपां ने मांडा घालसी और कुण ओढ़ण ने रजाई देसी। फिर मैं सोच्यो कि जुआई की कदर तो सासरे में होया करे। फिर के बाद में मैं गयो और ठंडा पाणी में धोयो मुंडो और चाल पड़्यो। अब करो थे सेवा, बुलाओ बास की चार लुगायां और गो कुकड़ला। ल्यो पावणा, अब आगे जणा कीं तो करना ही पड़सी। हाली छोरी ने दुख देर, अठे भावे ने कुकड़ला, कुकड़ला तो तेरा इसे करवास्यूं कि बाहर घालनी पड़सी तने। ये अठे सासरे। हाँ पावणा, केरी से बैठो थे। सही है। आऊं मैं। हाँ, जाओ, जाओ। अब बस सेवा। रे छोरा दीपड़ा, इना। अरे बेटा सुण, तू एक काम कर, अब तो वो लकड़ियां बारे लिया, वो तेरो जीजो देख डोल भी काढर आ गयो, बींके तो शर्म कोनी, पण आपणे तो है ना, अबार कोई आ जाए, के बतावां के हमारे जुआई है। एक काम कर, लकड़ियां लिया, पाणी तातो कर दे दे जको नाली। हाँ, ल्याऊं, ल्याऊं। ल्या। जीजो यां बैठे बैठे रोड तोड़ण लाग रहे है, कीं काम तो करावां एक नू। जीजा, ओ जीजा, उरे आई। अरे तने बोलने की सोधी कोनी करे, हैं? जीजा उरे आई, ओ के मतलब है? जीजो जी बोल्या कर, जीजो जी। मैं तो साळो रह गयो नी, झींट से पाड़ देतो मैं। लगे लाई। तमीज रख्या कर, जीजो जी बोल्या कर और आगे भी जी लगाया कर, जी, जीजो जी। के को बोल? जीजा जी, थाम तो कत्ती ताकत है, एक काम तो कर द्यो। ताकत तो है वो, जिम 3 साल करेड़ी है मेरी। के को बोल? जीजा जी, वो भारी मेरे हूँ समै कोनी। हैं। थोड़ो सो चलो ना। बस ये कर दिया निहाल भाई तन। वाह जीजा जी। इन्हें वजन लग हो गया तन। एक हाथों ले जाओ इसी में। अरे आते ही काम कुम कराण लाग गया, कोई थोड़ो बहुत सेवा पाणी को ध्यान राखो। रोटी टुकड़ा को होश कोनी थाने के जवाई ने आते ही देणो चाहिए। कोई मटर पनीर, कोई काजू करी ल्याओ तो सरी थे, सेवा को ध्यान ही नी है बिल्कुल। रोटियां के? पावणा, जकी थे सब्जी ओढ़ाई हो ने, मटर पनीर, काजू करी, आंकी के तो बात करी थे। रोटियां बणी पड़ी है, थारे खातर अबार लसण घाल मिर्चां बणा दूं। 2 ही मिनट रुको थे। के कहो? मिर्चां? थू, मिर्चां खास्यां के म्हे? मिर्चां खाने म्हारो घर घणो ठाडो। अठे सासरे म्हारे मिर्चां खास्यां जणा थारो के काम है अठे? बासी मिर्चां, ए चाले मैं तो। बेइज्जती तो ना करवाणी मिर्चां खार म्हारी। अरे पावणा, ये के दोरी मान के, रुको तो सरी। ये घालसी मिर्चां। हाँ। अरे रुको। अरे पावणा रुक जाओ। अरे गया के जीजा जी? तू कई ने जीजा जी दोरा जासी, आंगा तो खोज ही कोनी मंड्या। अरे कठे ही कोनी जा, अबार मरी मौत खाजी आजी सी। कठे चाहिए। ये आगे। मम्मी जी, मिर्चां तो के ठा मैं दोन्ही टाइम खा लूंला, रोटी चोपड़ेड़ी घालोला। हाँ। आ गया। आणा ही है, कठा मरी मौत खाई। तेरे भाई हूँ तो बठे लड़ रिया है, जब आपणे लड़ जातो रहतो ने तो कुण मांडा घालो, फेर तो ने घर को रहतो ने घाट को। संभाल, ल्याऊं मैं रोटा। अरे बाप रे। उफ। अच्छा मिर्चड़ा खुआया रे, घंटा एक दुख पाणो पड़े गटर में। ये मिर्चड़ा का दुख ने तो घर छोड़्यो। अठे आया तो ओजू मिर्चड़ा तैयार लाद्या। कोई जवाई की कदर ही नी है। पर कोई ना, मने मिर्चा खुवार दुख दिए ने, अब आने दुख देस्यूं मैं। दिन उग गयो, पर अठे कोई पाणी को लोटो झलाण ने कोनी आयो, पूछो तो का तक कोनी। अच्छो सासरो देखे रे बापू मालड़ा तू। अरे कोई पाणी को लोटो लियो। लियो। ओ पाणी पीसूंगा मैं, बिसलेरी पीता हूँ मैं, बिसलेरी, बिसलेरी ले रहा हूँ। शर्म से कोई कोई थारे मुंडा मेरे, जो है एड़ो जको पाणी लार दे दियो। बिसलेरी ले लो। अरे, के बात हुई? मैं जीजा जी ने लोटो फेंक दियो। तो तू आप खटा मोमा के सत्तम क्या करो मारी है? के कहवे? मैं तो झलायो बाने। तो अब के कहे? फेंक दियो बे। यार, लस तो करी सी। को माणस कह तो जाम जार के आज मेरे साथ तो दोनों हो रखी है। इन्हें मर। बाबा बिसलेरा। अरे तो तू रो ना एक तो। तो आपा कुण सी ल्यादी? वो तो घणी जीमण में मटर पनीर काजू करी मांगी, पण आपा घाली तो लसण वाली मिर्ची ही ने। तो भाई अब घाल से, तू टेंशन ना ले। वो लच तो करी सी, पण बिन सलटणो मन आवे। वो जवाई है ने, तो मैं सासू। अरे वो तेरा पावणो ने बठे छिपकली बना राखी है। तो मेरी सुण, मैं जे जे कोने हुंकारा भरबो करी। हाँ तो भाई दीपू, जीजो जी ने कह दे बिसलेरी तो मैं ल्याऊं, थे न्हा ल्यो, पण पाणी तातो कर दे तू। अरे पाणी तो मैं तातो कर दियो पूरा घर को, पर अब मने डर ओ है कि जीजो जी घरे ठंडो पाणी नी मांग ले। अरे तो ठंडो पाणी क्यां नी मांगा? जीजो जी रठ में बावळा थोड़ी हो राखी है जो रठ में ठंडो पाणी मांगसी। टेंशन ना ले, जीजो जी ने जार कह दे, जीजो जी न्हा ल्यो। तो तातो ही मांगसी, तू जा। जा, मैं जाऊं के? हाँ, जा। अरे दीपू, थारा पीण ने तो पाणी कोनी, पर नहाण ने तो घाल द्यो। अरे हाँ, मैं ही पूछना है, नहाण ने पाणी घाल दूंगी। अरे तो इतनी देर के मैं फारसी में बोलो, घाल दे। अरे ओए, हाँ। सुन, सुन। बोलो। पाणी एकदम ठंडो लेऊंला मैं, ठंडो पाणी घाल। जीजो जी, ठंडो पाणी तो है ही कोनी, सगळो पाणी तातो ही आपणे। अरे खत्म होयोड़ो, ना थारे घरा पीण ने पाणी, ना थारे घरा नहाण ने पाणी, के धोक मारने बैठे उठे? ठंडो पाणी चाहिए मन कोनी। ओ जरा मुंडो देखे, ठंडो पाणी एकदम। थारो जीजो ठंडा पाणी नहावे एकदम। पाणी कोनी है के? आ फंसगी कुत्ती कादे में। हाँ भाई दीपू, जीजो जी ने ठंडो पाणी घाल दे रे। अरे मैं तो गाबा खोले बैठे हूँ, पाणी लियो बेगो सा। और हाँ, पाणी होणो चाहिए एकदम ठंडो। अरे पावणा, पाणी एकदम ठंडो ही है। रात तो ने बोटिंग कर सो उकाळ मेल दियो, पण पाड़ोसी गरम मांग ले, पाणी एकदम ठंडो है, देख लो चाहे। अरे तो पावणा, मने एक बात बताओ, थे तो बारे क्यों बैठे हो? अपने बढ़िया न्हान घर पड़ियो है, बींके मां न्हाओ ने। बारे कत्ती जोर की सर्दी पड़ण लाग री, कत्ती ठंडी हवा चाले, अबार मां की निकळ जी। ठंडी हवा? ठंडी हवा मांय की कोनी निकळे, मांय की तो मेरे खाली थारी एक छोरी निकळे। ठंड थारे जवाई ने कोनी लागे, स्टील बॉडी है थारे जवाई की। अरे तो पावणा, थे एक काम करो, पाणी चेक कर लो ठंडो है कोनी, मैं और काम करूं। अभी कर ल्यां चेक। ओ तो ठंडो है। तो पावणा, थे ठंडो ही मांग्यो। हाँ, मतलब ठंडो है, इसो तो चाहिए जो। मस्त पाणी है ठंडो ठंडो। तो थे जाओ तो मैं न्हा ल्यूं आप ही। अरे तो पावणा, मेरी के शर्म करनी पड़ी है, मैं तो थारे मां जिसी हूँ, थे मेरे टाबर जिसे हो। न्हा ल्यो, न्हा ल्यो। लो, परे ने मूंडो कर ल्यो तो। हाँ, न्हा ल्यो। आपां तो न्हा लिया। हैं? हाँ। पाणी बत्तो ही बढ़िया, के न्हा लिया यां? अरे तो धोया कान होया स्नान, न्हा लिया आपां तो। ए, हे पावणा, थने एक बात बताऊं के? देखो पावणा, म्हारे घर को रिवाज है कि जको पाणी बाल्टी में घल गयो ने, बीं ऊं तो न्हाणो ही पड़सी। अब थारे न्हायेड़ो पाणी म्हे किने प्यास्यां, तो न्हाणो ही पड़सी, थारे न्हायेड़ो न्हावे ही कुण? अरे तो मम्मी जी, आधो तो देखो मैं न्हा लियो थारे सामे, ठीक है? आधो मैं मेरे घर जार न्हा लेस्यूं, मेरे काम आ गयो बहुत जरूरी है। अब मैं इतो न्हास्यूं, मैं न्हा लियो। मैं गाँव जाऊँ मम्मी जी, मेरे काम है। अरे पावणा, थे बैठो, मेरी बात तो सुणो थे। अरे मम्मी जी, ओ दियो मने। ओ मम्मी जी, ओ मम्मी जी। अरे क्यों कोनी है, देखो। अरे मम्मी जी ना, ओ मम्मी जी, मैं मेरे गाँव जाऊँ। अरे मम्मी जी। कोई डांग के झेले थारे। मैं कोनी आऊँ कदी सासरे। मैं मेरे गाँव में मेरे लुगाई पहुंचूंगी। मैं घर को सब काम कर लूं। सासरे कोनी आऊँ मैं कदी। हाँ तो कियां आयो ना मजो? हाँ तो इसो मजो लेण खातर म्हारूं जुड़ेड़ा रहो और चैनल ने सब्सक्राइब करेड़ो राखो। यदि सब्सक्राइब नहीं कर राख्यो तो सब्सक्राइब कर ल्यो, और यदि कर राख्यो है तो घंटी बटन दबा ल्यो कि मैं वीडियो घालां और चाणचक ही थारे कने नोटिफिकेशन आ जा, क्योंकि नोटिफिकेशन आने वाली शिकायत चाल री है। तो घंटी बटन ने दबा के दोबारा चेक कर ल्यो कि थारो दबाएड़ो है कोनी। अब की बार नयो वीडियो आते थारे कने घंटी पट नहीं बाज जीसी, नयो वीडियो आ जीसी। राम राम।